हेलो गाइज, राम राम सभी को, जय श्री श्याम। स्वागत है आपका अपना एक और नए व्लॉग में। और आज का व्लॉग की शुरुआत होण लग रही है, टाइम कोन देख्या था भाई, 6:45 बजे तक, 6:45 हो गए हैं। और आज मैंने काम कुम कुछ नहीं करया भाई, एक बारणा बारणा तो जरूर सामरया है, दिखाऊँ आपने। और फिर भाई कर ली हमने, देखो भाई, बाहर मेन गाल तो मैंने सामर दी थी और बाकी कुछ भी नहीं करया है। क्यों कोन करया? क्योंकि बच्चे उठ लिए थे भाई और बच्चे गए भाई गाम में। सवेरे सवेरे बच्चों को भेज दिया गाँव, क्योंकि भाई उरे सारे अड़ोस पड़ोस में कोई भी कोन था, तो वे न्यू बोले, "मम्मी, या तो मज़ा ही नहीं आएगा दिवाली मनाने में, हम तो गाम में जावांगे।" फिर कोई ना जाता तो रुक भी जांदे। फिर मैंने न्यू सोची, क्यों बालकां का मन मारया, जब बच्चे खुश, बच्चों का दिल खुश होवे भाई, वो ही त्योहार। फिर मैंने सोची, चल भेज दे बच्चां ने तो, क्योंकि उनका बहुत ज़्यादा न्यू हो रही थी, "हम गाम में मनावां मम्मी, वहाँ तो सब है, यहाँ कोई नहीं है, कोई नहीं है।" तो मैं कहा, "चलो, तम जाओ गाम में, उरे मैं रहूँगी भाई, क्योंकि भाई मेरा नया नया घर है, पहली दिवाली है।" मैं कहा, "मैं तो जाऊँ कोनी किते भी, मैं तो यहीं करूँगी अपनी दिवाली, यहीं मनाऊँगी, पूजा पाठ करूँगी भाई।" मेरी पूजा भी शुरू हो रही है कल तै। तो इब फिर मैं तो जाऊँ कोनी बेटा, तमने जाना है, तम जाओ, मैं रोकदी कोनी। बच्चे गए दोनों गाँव में, रह आओगे भाई, 2-4 दिन छुट्टी है उनकी। और इब मैं करूँगी भाई, देखो ये सामने दिखाई दे रहे होंगे, बहुत कपड़े हो रहे हैं। ये पर्दे हैं दुकान के, अंदर वाले तो मैंने लगा दिए थे सारे, ये दुकान के रह रहे हैं। ये पर्दे अब मैं लेके जाऊँगी नीचे। और एक बार भाई मैं सारे झाड़ू ऊपर तै लागूँगी, झाड़ू लगाना स्टार्ट करूँगी और साथ में ही अपनी मशीन चालू कर दूँ। मशीन में पानी घाल दूँ, मशीन चालू कर दूँ, कपड़े डाल दूँ और झाड़ू लगा लूँ साथ के साथ। पहले झाड़ू लगाऊँगी, फिर पानी डालूँगी, क्योंकि फिर छत गिल्ली हो जाए ना, तो फिर झाड़ू अच्छा तै निकलदी कोनी। और आज भी इस मच्छरदानी ने भी धो धा के ना और वापस रखांगे, क्योंकि मच्छरदानी का कोई काम कोनी। पहले तो एक आधी बार मेरी बेटी पढ़ण आ जाती थी ऊपर, तो मैंने सोचूं थी धरी रहने दे ले, ये भी इसने आज धोऊंगी पहले तो, और फिर इसने रख देंगे अंदर। पर्दे उतार दूँ, झाड़ू लगा दूँ, उसके बाद मिलांगे। की सारी झाड़ू लगा दी है मैंने। और देख ले भाई, परसों ये सफाई करी थी छत की, परसों करी थी शायद। देखो कितनी मिट्टी हो जाए है। एक तो ये समरसीबल मिट्टी इतनी छोड़ दे है और इतना सारा कूड़ा भी निकला है। देखो सारी सामर दी है छत एक नंबर की, देख लो, है ना। इब मैं मशीन में पानी घाल के ना मशीन चालू कर जाऊँगी और फिर लगूँगी पैड़ी सामरण। और नीचे का दिखाऊँगी आपने, इतना गंदा हो रहा है सारा, वो करूँगी। नीचे गंदा नहीं हो गया भाई, कल गेट का प्राइमर मारे थे ना, तो रात ने 9:30-10 बजे तक लग रहे थे। फिर कहा तो थे ये रात ने ईब धो दे, मखा ना, रात ने कोन धोया करदे, सवेरे धोवांगे, ईब तो छोड़, मखा सो जाओ आप। फिर मैंने शाम ने कुछ कोन करया, ईब करूँगी, दिखाऊँगी आपने नीचे का कितना गंदा हो रहा है। दुकान में भी प्राइमर मारया ना शटर का और सारा, तो सारा फैल्या पड़ा है, वो भी करना है सारा, कर लेंगे धीरे धीरे। आज घणी सी दाब कोनी, आज बस झाड़ू पोछा का, झाड़ू झूड़ू का बस यो ही काम है। 8 बज गए हैं और मैं उरे लग रही थी भाई, हो रहा था, मैंने सामर दिया जो कर यो हाल है ना, नू ना आड़ा भी नहीं हो रहा था। ये साइकिल सुइकिल भी धोना है, आड़ा की मैंने कर दी है सफाई। ये उरे पैंट वैंट के डब्बे डब्बे धरे हैं, जूते जाते का ये सारा इधर रखे हैं। ये सारे झाड़ पूंज दिए हैं, सारे जाले जूले तार दिए हैं। और दुकान का दिखाऊँ आपने, यो हाल दुकान का हो रहा है, ये देखो, क्योंकि उरे रात वो करया था, देखो ये घोड़ी आड़े खड़ी है, या प्राइमर प्रूमर मारया था ना, तो सारा इखर बिखर हो रहा है। ये फिलहाल मैं पानी धर दिया गरम, आड़ा को झाड़ू मार दूँ, क्योंकि घणा ही गंदा लगा था भाई मेन गेट में सामने। फिर मैं उरा उरा का सामर दूँ, भीतर का भी सारा काम बाकी है। मशीन मेरी ऊपर चलण लग रही है, मैं एक बार भाज के मंदिर जाके आऊँगी और उसके बाद करांगे भाई कुछ काम। हर रात भाई मैं शायद पूजा का सामान लेने जाऊँ थी जब क्लिप निकाली होगी, और फिर आके भाई मैं होगी बिजी, क्योंकि वहाँ तै आई उड़ा बहुत टाइम लग गया, इतना वो हो रहा था जाम, इतना जाम है, इतना बुरा हाल था उड़ा। गए इन्होंने चौक पे, उड़ा घणा ही टाइम लग गया। उड़ा तो आई थी मैं शायद 7:30, 7:45 बजे। आंदे फिर भाई नहाई, पूजा करी, फिर रोटी सब्जी बनाई, घणी लेट होगी। और वो व्लॉग मेरे ख्याल में एंड करे ही कोनी, मैंने रात भूल गई, क्योंकि भाई थक गई थी, क्यों सारे दिन किचन में लग रही थी। और शाम ने फिर ताप चढ़ना हो जाए मेरा, तो फिर मेरा कुछ नहीं ध्यान रहा। वो देखांगे। आज इब तक ना व्लॉग एडिट होया है, 8 बज गए हैं, ना मंदिर गई हूँ, क्यों सवेरे बच्चों की तैयारी में लग गई, फिर ऊपर छत सामने लग गई। मैं थोड़ा बहुत झाड़ू का कर दूँ। और उरे का भी कल तो दो बार पोछा मार दिया था मैंने भीतर, लेकिन भाई एक बार तो और सारा करना पड़ा। सवेरे सवेरे बच्चे गए हैं ना, कपड़े काढ़ कूढ़ के गेर गे न्यूए, पानी धर रख्या है। और ये भी पूजा करी थी रात, घणा सामान धरे हाड़े, तो यो सारा उठाऊंगी, पूजा का यो सामान है, यो छोड़ दूंगी बस। इब तो एक बार वो बाहर सामर दूँ, इतना मेरा पानी गर्म हो जाएगा, फिर नहा के अब मंदिर जा आऊँ, उसके बाद करांगे कुछ काम। फिर काम तो सारा ही होगा, ये भी धुएगा, फ्रिज भी धुलेगा आज, दुकान का भी झाड़ू पोछा है आज, है फिर झाड़ू का और वो ही काम ज़्यादा है, मतलब घणा बड़ा काम कोनी। पर्दे अंदर लग गए हैं, दुकान के रह रहे हैं, कर देंगे भाई धीरे धीरे। बच्चा बिना काम भी के है, बालक काम में चले गए। मने तो न्यू लगा जणो ईब तो है, ईब तो जुकर झाड़ू का और यो है भाई साफ सफाई का काम है, तो काम सा न्यू लगा है भी है, लेकिन वो बालका बिना और कोई किमे काम कोनी होया करता भाई। बस इसे में लगी रहूंगी सारे दिन, टाइम पास भी हो जाएगा, जी लाग्या रहेगा। नहीं बालका बिना जी कोन लागे भाई, दुखी चाहे कितनी कर दे, वो गाल बक दिया नू तो छो में भी आ जावा, हाँ गाल भी बक दिया। हाँ मैं तो कई बार छो में न्यू कहा करूँ, थारी संडे की भी छुट्टी नहीं होनी चाहिए। क्यों और बात करें, दुखी कर ले, मान जाओ रे, मान जाओ रे यार, चले जाओ जब बड़ा फील होगा फिर। मैंने भेज तो दिए, लेकिन मेरा भीतर में कुटर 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 हो रही है। हैं? चलो भाई, कोई नहीं, त्योहार खुशी का ही होगा, जब बच्चों का दिल खुश तो ठीक है। तो मैं भी झाड़ू काढ़ दूँ और मंदिर जा आऊँ, फिर बाद में मिलूँगी आप तै। ऊपर आ गया हाँ, और इब करा भाई, मैं इब चाय पी के आई हूँ। एक बार और चाय बना दी थी, क्योंकि मोर साहब है ना सवेरे तक काम लग रहे हैं आज। और ये कपड़े मेरे धु गए हैं, इसमें पैंट का कलर लिकड़ आया इसका भी, और मैंने या काढ़ दी थी इस बात की मारी तो, मारे तो मैंने नहीं सोची इसका तो लिकड़दा ही कोनी होगा। और या काली तो मैंने अलग कर दी थी, मैं इसका तो रंग लिकड़ा है, इसका भी लिकड़ गया थोड़ा थोड़ा, भीज और गई। और ये देखो भाई, मोर साहब लग रहे हैं इनका ग्रिल्ला का प्राइमर मारन, इस वाले का मार दिया। देखो ये भी इसी हो रही है, और ये देखो कितनी बूंदी है, तो इनका लग रहे हैं प्राइमर मारन। इब उनको मैंने चाय पिला दी है और मैं अपने कपड़े निचोड़ूंगी। कपड़े तो जब निचोड़ूंगी भाई, ड्रम भरना पड़ेगा पहले पानी का, पानी का ड्रम भरा जाएगा, उसके बाद होएगा भाई कुछ। पानी इतना करे रहा ड्रम में, हाथ कोन पहुँचे, मतलब दुखी हो जाऊँगी, काढ़ दी काढ़ दी यार, इतना में काम भी कोन चला। एक ड्रम पानी का तो लग्गा ही लगेगा, क्योंकि इबे तो चद्दर आवेंगी, या तो एक फोल्डिंग की चद्दर है, बाकी यही बे बेडा की चद्दर आओगी, चद्दर धुलेगी। और पालक हो रही है भाई तोड़न जो, आज पालक काटांगे, थोड़ी थोड़ी काटन की हो रही है। और करा भी अपना। काम कर लिया। और मैंने भिंडी लगाई थी ना, मेरी सारी भिंडी उग आई। ये ऊपर तो के बेरा ना दिखे, लेकिन नीचे तो दिखे है, सारी उग रही है। भिंडी लगाई थी, बेला का तीन चार तोरी लग रही है, मतलब ज़्यादा कुछ लग गया कोनी। वैसे बेल हो बहुत रही है, लग गया लुग गया कुछ है नहीं इतना सा। और ये मेरा फ़ोन अपलोड को व्लॉग अपलोड हुआ है, इतना मैं कपड़े निचोड़ दूँ। मैं फ़ोन इसलिए ऊपर लेके आ गई, मैं गेला ही कपड़े निचोड़ दूँगी, गेला ही वो कर दूँगी, कपड़े निचोड़ दूँगी, दोनों काम हो जाएंगे। व्लॉग भी आ जाएगा आपके पास टाइम पर। टाइम पर तो क्या आ जाएगा, के टाइम हो रहा है, 10 बज के 19 मिनट हो रही है। लेट हो जाऊँ भाई साफ सफाई में, और सवेरे आज मैं झाड़ू काढ़ने लग गई, मैं आधा का ईब काढ़ दूँ, आधा का फिर काढ़ दूँगी, उस चक्कर में लेट हो गई। 11:30 का टाइम हो गया है, मैं नीचे आ गई हूँ, आधे कपड़े धो आई हूँ, आधे क चालण लग रहे हैं, मशीन में धोण लग रहे हैं एक चक्कर, और उसके बाद रह जाएंगे चद्दर, तौलिए, पायदान, ये धोऊंगी। और आज किचन देखो भाई सारी फैली पड़ी है, आज किचन को इग्नोर मारना, क्योंकि भाई सवेरे बच्चे गए ना, उसका चक्कर में लेट होगी, और जब तक लेट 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 ही चल रही हूँ। इब मैं बनाऊंगी चटनी, रात वाली दाल गर्म कर दी है, और चटनी बनाऊंगी प्याज, टमाटर और हरी मिर्च और धनिया की। तो पहले फ्राई करूँगी प्याज, मोटा मोटा काट के फ्राई करके, और फिर उनको ग्राइंड करके, और फिर दोबारा तो फ्राई करके चटनी बनाऊँगी मैं, अब एक नंबर की। और भूख लग रही है ज़बरदस्त, रोटी खावांगे बे पहले। गोविंद भी बेचारा मेरा गेल भूखा बैठा है, अभी तक मन्नै भोग कोन लगाया है आज, क्योंकि मैं ऊपर चली गई थी तो खाणा बणाया कोन था। तो इब आपां बणावांगे खाणा, भोग लगा दूँ, खाणा खिला दूँ और अपणा भी पेट पूजा कर ल्यां भाई। और व्लॉग आ गया है, उस व्लॉग के चक्कर में ऊपर गई थी मैं, और फिर कपड़े निचोड़न लगी भाई मैं, तीन चक्कर निचोड़ आई, चौथा धोण लग रहा है। और फिर चद्दर ये बाकी रह जाएंगे, फिर चद्दर उतारांगे, फ्रिज साफ करांगे। मतलब आज भी पूरा दिन लाग ही जागा, न्यू लगा है, छोटे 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 बहुत काम हो जाए हैं। ठीक है, तो मैं एक बार रोटी बना लूँ, खा लूँ। फ्रिज कर दिया है साफ, ये देख ले भाई, पूरा साफ क्लीन, देख लो, ये नीचे तक पूरा, और देख लो शीशे साशे सारे पड़ा पड़ा कर है जमा, देख लो। फ्रिज की क्लीनिंग हो गई है। रसोई इतनी गंदी हो रही है भाई, इब एक बार रसोई कर दूँ, बर्तन सारे सिंक में कट्ठे कर दूँ और सारा झाड़ू लगा के कपड़्यां का काम निपटाया हूँ। बीच में लाइट चली गई थी, फिर मैं लाइट जा रही है इतना फ्रिज कर लूँ, खड़ी खड़ी तो क्या करूँगी। तो मैं नीचे आके फ्रिज का लग गई थी और फिर बेरा अपना लग गए पाछे तो पूरा टाइम लग गया है। और ये मना लग गई घणी बार। और देखो भाई कितनी गंदी हो रही है किचन स्लैब, ये कर दूँ। इधर तो जमा ए गंदा कर रखा है मैंने, क्योंकि सारे इसमें फ्रिज में तक कोई क्या का छिलका छलका भाई थोड़ा बहुत कचरा जो लिकड़े है वो सारा ही बे फर्श पर ही पड़ा है। तो गंदा हो रहा भाई, मेरा खुद का जी कोनी लग रहा। तो इब मैं कर दूँ बर्तन सारे सिंक में कट्ठे कर दूँ, गैस स्लैब साफ कर दूँ, झाड़ू लगा दूँ और फिर चलांगे ऊपर और फिर पोछा लगावांगे आपां कपड़्यां का काम होने के बाद। तो ठीक है, ये मैंने फ्रिज का उतार रखा है। फ्रिज के ऊपर जो लग रहा था ये भी ऊपर जाओगा, धोऊंगी इसने भी। तो मैं एक बार गैस और स्लैब कर दिया, फिर बाकी के काम करांगे बाद में। फ्रिज चालू कर दूँ, फ्रिज में तो दे ये काढ़ रखी आड़ा धरी है थोड़ी, और सब्जी है भिंडी की, ये निकाल रखी है मैंने, इन्हें खा दूँ। और आज पीसना भी करना पड़ेगा भाई, तो मैं रख दूँ भाई सामान अपना और कर लूँ सारा काम। 2:30 बज रहे हैं, मैंने टाइम में कोन देखा, 2:30 बज गए और मैंने कर दी हो गए हैं, सारी किचन कर दी है साफ, ये देखो, और सारे झाड़ू लगा दिया है, पोछा कोन लग गया अभी। और लाइट जा रही थी, फिर मैंने पहले नीचे ही लग गई करण, बर्तन इकट्ठे कर दियो पहले कपड़े का निपटा के और फिर करांगे, लेकिन फिर मन लग गई लुगी ना करे लिया भाई। ये मैं बनाऊँ हूँ चाय, चाय पी के फिर चलांगे ऊपर, फिर कपड़े निपटावांगे और फिर करूँगी मैं नीचे का आके ना, फिर अपना झाड़ू पोछा, झाड़ू तो हो गया, पोछा रह गया, पोछा लगावांगे और बाहर का पोर्शन धोऊंगी सारा, सारा वो प्राइमर सा खिंड रहा है और दुकान में पोछा, बस यो काम रह गया। फिर शाम ने भाई फिर अपना दीवा बत्ती का टाइम हो जाएगा, बखत्ता करूँगी आज, कोशिश तो यही है कि बखत्ता निमट जाऊँ, बाल चिपक रहा था। और करा भाई, चाय बना लूँ मैं। 3:30 का टाइम हो गया है और कपड़े देखो कितने धो रखे हैं, चौगरदे सारी रस्सियाँ पे कपड़े ही कपड़े। ये देखो इधर और उधर मोर साहब लग रहे हैं प्राइमर मारण, और इतने मैंने उतार के भी रख रखे हैं। ये देखो इतने तो मैंने सूखे सूखे तार भी दिए, जब जगह हुई है और कपड़े सुखाने की। चद्दर अपने धुलान लग रही है, चद्दर है वो धोने लग रही है। इब करांगे ये चद्दर निचोड़ के और फिर जाऊंगी नीचे, चद्दर निचोड़ के जाऊंगी नीचे, फिर करांगे नीचे का। और नीचे का भी मेरा देखो बाहर का पोर्शन तो मैंने बिल्कुल ही कोन करया, अंदर का तो, और बाहर तो देखो कि पेंट वेंट कैसे लग्या पड़ा है। लेके बुरश चला के पाइप और न्यू लगा लो भाई, 1 घंटा 1.5 घंटा का काम नीचे और रह गया है, फिर काम निमट जाएगा। फिर नहा धो के होवांगे भाई फ्री। ये बस ये चद्दर धो जाएंगी, एक बार और घुमाऊंगी चद्दरा ने। मैंने सोचो इतना मैं नीचे जाके और धो ही लूँ चद्दर, घुमा मोर साहब लोग घुमा देंगे मशीन, और मैं कर लूँ नीचे का पोछा मार के अंदर का, और फिर बाहर का धो दूँगी सारा। कर लूँ भाई काम। पूरे 5 बज गए हैं, ना 1 सेकंड न्यू ना, ना न्यू ना, करेक्ट 5 बज रहे हैं। और मैंने साफ पानी भाई देख लिया सारे, और ये मारूंगी अटके लिया यूँ पानी घाल के, यो धरया, ये मार नमक का पानी का पोछा। और एक बेबे है, भाई है, जो भी है, कमेंट में पूछ रखे है कि नमक का पानी का पोछा क्यों? तो नमक का पानी का पोछा इसलिए मारा जावे भाई, क्योंकि होली और दिवाली ये दो बड़े त्योहार हुआ है, तो इसमें न्यू क्या करा भी, पॉजिटिव एनर्जी के साथ साथ नेगेटिव एनर्जी भी, मतलब, अपना वो दिखाया करे, ज़्यादा वह प्रभावित करे हैं हर एक चीज़ ने, तो एक्टिव रहे हैं ज़्यादा। तो न्यू कहा करे भी नमक के पानी का पोचा इसलिए मारा जाया करे ताकि घर में नेगेटिविटी जो भी होवे, वा न्यू कहा करे भी नमक के पानी तै बाहर चली जावे है और घर में कोई नेगेटिविटी प्रवेश कोन करे, इसलिए नमक का पानी का पोचा मारा जावे भाई। और होली, दिवाली ये बड़े त्योहार हुआ है और इन पर ये चीज़ें ज़्यादा एक्टिव रहा करें, इसके लिए नमक का पानी का पोचा मैं तो मारा करूँ भाई। अपनी अपनी सोच हो है, अपनी अपनी समझ हो है, जिसको जैसा लगे भी वैसा करियो। अपन ना मैं किसी को फोर्स करती हूँ भाई, ऐसा करना है, करना चाहिए। जिसकी अगर किसी की आत्मा माने तो करो, नहीं तो ना करो भाई। भगवान राजी चाहिए, मेन बात यह है। एक जाऊँगी भाई, नमक का पानी का पोचा मारूँगी, फिर पीसना करूँगी, पीसना करके और फिर जाऊँगी मंदिर भोला बाबा के और जोत लगा के आऊँगी और फिर घर आके अपने लक्ष्मी पूजन करांगे भाई। और ये मेरा नहीं, इतनी करड़ी भूख लग रही है, मेरा कालजा कुटर कुटर कर रहा है। ये मेरा ऐसा जी कर रहा है, मैं एक कप चाय बना के फिर, लेकिन मैं लेट हो जाऊँगी जे अगर ये चाय पीने बैठगी तो। और मेरा यो रह गया भाई, मैं भूल गया अड़े सवेरे धोण का एक तो। मैं मशीन का पानी काढ़े, ध्यान नहीं रही। एक पोचा मारने लगी ना जब ध्यान आई, तो एक मैं नमक का पानी का पोचा मार गया। और इस बेबे है, भाई है, जिसने भी यो पूछा है, कमेंट करया भी, आपका दिल तै, दिल तै, दिल तै धन्यवाद है जमा, जमा दिल तै भाई। आप मेरी वीडियो देखो हो, कमेंट करो हो और कमेंट भी भाई अच्छे करो, तो शुक्रिया दिल से। और मुझे प्यार और सपोर्ट की बहुत ज़रूरत है, ये मैं हर रोज़ बोलती हूँ, बताऊँगी कभी क्यों है। एक बार अपना चैनल मोनेटाइज हो जाए, मैं इसलिए मेहनत कर रही हूँ इतनी, जल्दी से अपना चैनल मोनेटाइज हो जाए, उसके बाद शेयर करांगे आपके साथ, ठीक है। और जो भी मेरी वीडियो देखा भाई, शुक्रिया, दिल तै जमा धन्यवाद। और कमेंट भाई मैं इसलिए बोल्या करूँ ताकि देखो अब मन्ने पता चलता रहा कि मेरे स्टार्टिंग तै भी मेरे साथ कौन जुड़ा हुआ है, तो इसलिए भाई जो भी मेरी वीडियो देखे प्लीज़ कमेंट ज़रूर करया करो। चाहे आप एक दिल का ही वो छोड़ दिया करो, चाहे अंगूठा का छोड़ दिया करो, लेकिन कमेंट कर दिया करो, तो मन्ने न्यू पता चले कि ये मेरे व्लॉग देखे हैं और स्टार्टिंग से मेरे साथ जुड़े हुए हैं, इसलिए मैं बोलती हूँ। और कुछ भी कोन लगता भाई इन चीज़ों में, सब्सक्राइब करने में, कमेंट करने में, लाइक करने में कुछ नहीं लगता। तो मैं मार लूँ नमक का पानी का पोचा, नहीं लेट हो जावांगे भाई, दिन छिप जाए है जल्दी, फिर पोचा कोन मारया करदे। 7 बज के 5 मिनट हो गई है और मैंने लक्ष्मी पूजन कर दिया है भाई, भोग लगा दिया है माता रानी का और मैंने दीवे लगा दिए हैं भाई। बाहर दिखाऊँ, ये देखो भाई, पाँच दीवे लगाए हैं मैंने आज, पाँच सात न्यू लगाया करें, तो ये लगा दिए इधर। आज छोटी दिवाली है तो भाई इतने दीवे लगाया करें और कल फिर भाई दीवे कल लगेंगे। और इब मैं कर लियो भाई अपना खाना दाना की तैयारी। मैं नहा ली थी, नहा के और मैंने अपना गोविंद का भोग लगा दिया है भाई, क्योंकि माता रानी का भोग की खातर चूरमा बना था, तो मैंने गोविंद का भोग लगा दिया है। और इब मैं करूँगी अपनी उसकी तैयारी, सब्जी बनाऊँगी, रोटी बनाऊँगी, इब करूँगी अपने काम। और कर लेते हैं भाई, तोरी धरी है थोड़ी सी, तोरी की सब्जी बनाऊंगी, क्योंकि दो जने हैं भाई, दो जना खातर थोड़ी सी सब्जी में काम चल जाएगा। और गोविंद का भोग चूरमा का लगा ही दिया है। और भाई सवेरे उठांगे जल्दी जल्दी जल्दी, अपना काम करांगे। और कल दिवाली है भाई, बड़ी दिवाली है, तो सबको भाई हैप्पी दिवाली, सुख शांति रखे। बच्चे एक्साइटेड हो गए थे बेचारे गाम में, और ओड़ा भी कोई पड़ोस में या कुनबे में जुआन मौत हो रही है, ये भी फोन आया था, तो दिवाली कोन्या मनती। फिर मखा कोई बात नहीं भाई, ये तो सबका लगे हुए हैं, मरना जीना तो। और इब मैं कर लियो भाई अपना खाने की तैयारी, खाना बना लियो, हैं? सब्जी बना लियो पहले, फिर रोटी बनावांगे। बच्चे घणे जल्दी मचाया करा, जल्दी मचानिया कोई है ही कोनी, मैं किसी तरह काम करे जाऊँ। मेरा बेटा लग जाया करे बखत्ता ही, "भूख लग रही है मम्मी, भूख लग रही है मम्मी।" आज मना कोई न्यू कहनी आई कोनी, भूख लग रही है। इस न्यू याद आओ भाई, बालकां की दुखी चाहे कितने कर दे हो, है ना। और चलो भाई, कर लेते हैं खाने की तैयारी। 8 बज गए हैं और रोटी मैंने बना ली है और अपनी सब्जी डाल ली है, रोटी रख ली है। परला कमरा में बैठ के खावांगे आराम तै, मोर साहब और मैं दोनों इकट्ठे। इतना गैस ठंडा हो जाएगा, रोटी राटी खाऊंगी इतना, गैस गास फिर साफ करांगे। और ऊपर तो सारे कपड़े तार के ल्याऊंगी, कपड़े मेरे ऊपर सूखण लग रहे हैं। और सब्जी मैं बनाई थी भाई मैंने, देखो एक नंबर की बना रखी है तोरी की सब्जी, और रोटियां बन गई है। और इनको ले चलते हैं उधर वाले रूम में, इब खावांगे खाना। आप सब भी खा लो भाई खाना। और आज तो बड्डा बड हो रही है, बम बजाण लग रहे हैं चुगरदे। और ये मैं एक बार भाई खाना खा लूँ, क्योंकि मैं ठंडी कोनी करती, गरम गरम खा लेते हैं। टाइम हो गया 8:30 का। एक चक्कर तो लेगी भाई मैं नीचे, दो चक्कर और रह रहे हैं कपड़े के, और अंधेरा है ऊपर। और यहाँ दिखाऊँ भाई हमारी कॉलोनी के कुछ नज़ारे आपने। ऐसी कुछ सजी हुई है भाई, देखो, है ना, ऐसे कुछ नज़ारे हैं यहाँ के, हमारी कॉलोनी के। इधर सामने वाला घर में ये लगी हैं, देखो भाई, देखो, ये देखो भाई, पूरी गली जगमग जगमग कर रही है। इधर उधर से आगे से दिखाई नहीं दे रहा। ये कुछ नज़ारे हैं हमारी गली के। और वो बाजे भाई उधर बम। आज भी बहुत बम छुटा रहे हैं। और कल दीपावली तो कल है, कल देखियो फिर क्या होने वाला है। तो अब तैयार हो जाओ भाई, पॉल्यूशन इतना फैलने वाला है। आहा हा हा, बाल उलझ गए चिमटी में। और ये देखो भाई, इधर लगा दी इन्होंने भी लड़ियां ही लड़ियां। पहुँच के 22 मिनट हो गए हैं। खाना पीना हो गया था, जब ऊपर तै कपड़े तार के ले आई थी उस टाइम खाना खुना खा के गई थी। बर्तन मैंने साफ करे हैं, बर्तन सारे कर दिए हैं। और उरे धर रखे थे मैंने मोर साहब के लिए दूध हल्दी वाला। तो दुकान में कोई आ गया था भाई, इस दुकान में अभी, तो मैं दुकान में चली गई थी। और मोर साहब ने अपना दूध डाल लिया है, पी लिया है। और मैं भाई इब कुछ भी कोन करूँ, है तो मेरा मेहंदी लगाने की सलाह, देखूँगी भाई लग गई तो थोड़ी सी तो सोने की ज़रूर लगाऊँगी। और पेरवे पेरवे लगाऊँगी भाई, बैठने की कोई हिम्मत नहीं है मेरी। और आज का व्लॉग में बस इतना ही भाई। आज का ये व्लॉग आपने हमारा किसाक लग गया, लाइक शेयर कमेंट ज़रूर करियो। कोई सवाल जवाब है तो कमेंट कर लियो। और प्यार और सपोर्ट अपना फुल दिखाओ जी, पूरे व्लॉग देख्या करो। इब तक तो भाई दीपावली की सफाई में बिजी हो रही थी, इब भाई सबकी सफाई भी बन गई। इब कई दिन फ्री होगे, क्योंकि भाई एक बार साफ सफाई हो जाए तो सब फ्री हो जाए हैं कुछ दिन के लिए। तो वैसे तो औरतें कभी फ्री नहीं होती, लेकिन भाई ज़रूर टाइम काढ के छोटे छोटे व्लॉग हो अपने ज़रूर देख्या करो। और अपना प्यार सपोर्ट दिखाओ भाई जमा फुल जम के सब। और कल मिलते हैं जी एक और नए व्लॉग में। तब तक आप स्वस्थ रहो, खुश रहो, मस्त रहो, हमारे व्लॉग देखते रहो। राम राम जी सारा ने।